ठीक हे भाई दीपक। हाँ, ठीक तो, लेकिन कम लगत हे यार उमर में यार अरुण भाई। अरे भाई, मोर बहुत टेंशन हे यार। चल, पैक ला उठा पहले यार, तब गोठियाबो। चल, चल। जाने भाई, जे लड़की मैं 3 साल से प्यार करत रहूं भाई, हाँ। आज मोला धोखा देके निकल गे यार। अब समझा तो कतना मोर दिल के हाथ में। हाँ। इतना मोटी खेल तोर गम ला तिही जानबे यार, का हो गेले, बता ना, बता का करबे भाई, वो मोर धोखा ही देके निकल गे यार। बहुत दिल से चाहत रहूं, हाँ। हाँ, हाँ। अब का बताऊं, मोर तड़प ला नहीं समझ सकता हूँ भाई। हाँ। इस कारण मैं दारू पियत हूँ भाई। अउ पीना हे का? नहीं पीना हे। अभी लाऊं भाई दारू तो भाई, सब मंगा। नहीं, नहीं, हो जाही भाई, हो जाही। नहीं, कम लगत हे तो बता भाई, मैं अब अभी तोर गम ला ना सुन के ना ऐसे लगत हे कि मोर पैक ला तिही पी लेते यार। नहीं, भाई। नहीं, पिए भाई, मैं तो बरऊ दारू मंगा लूं भाई। ठीक हे। भयंकर गम हे भाई मोर दिल में। हेलो। अच्छा, हाँ, सही बात हे भाई, अब तिही समझ सकबे यार, हाँ, तोला। हाँ। दिल के बात ला सारा भाई, बोल बता। हाँ, ठीक हे। हल्का लगत हे। अरे दीपक भाई। का होगे भाई गोल्डी? एक झन यार, बेटा बिगाड़े रहो यार। ये दे अरुण भाई हा अपन गम के हेर बतावत गा, प्यार से धोखा खाए मिला। अरे, आज तू धोखा के मतलब बतावे नहीं करे, का हो गया काका? का हो गया? वही प्यार मोहब्बत धोखा समझत हे हा। तुमन ला तो वही मन ला कई घाव समझा हा बाबू हो, यही काम बस ला मत करो, बाकी सब ला करो कहिके। अबे जबरदस्ती ओकर चक्कर में दुख मनात हे, रोवत हे कि नहीं? का करबे काका, होथे। एक ला समझना हे ना गा। चल ठीक हे, अब तोर गम में नहीं, तोर गम ला देख के मोला एक ठो एकदम बढ़िया, एक ठन तोरेच लाइन से एकदम मिले जुले दू लाइन में बना हो तो याद आवत मोला, सुनावं? साहेब मिलजुल के सुनाबे कि दुख थोड़ा कम हो जाथे। सुना ना भाई, सुना। सुना देता हूँ, ठीक हे, सुनबे बने लगी। तोर से एकदम, तोर लाइन में एकदम फिट बैठे हो। हाँ, ले ना, सुना ना, सुना दे। ओकर सुरता ह रात अउ दिन मोला सतावत हे। होवत कि नहीं? होवत, होवत। होवत नहीं? होवत हे। ओकर सुरता ह रात अउ दिन मोला सतावत हे। ओकर सुरता ह रात अउ दिन मोला सतावत हे। अरे दारू फेंको, तुहर बाबू आवत हे। अरे पूरा भोकवा बनात रे, बाबू, बाबू नहीं आवत हे।